बड़ी बैड इफेक्ट बा, ओई के ना ली तो जीवन शैली बढ़िया रही, सब लोग स्वस्थ रही। गर्दन में, कमर में या कहीं नस दब गई तो ओहू से पैर वैर के पैरालिसिस होला, हाथ के पैरालिसिस, लकवा भी वही तरह के नशे के बीमारी। बहुत सौभाग्य के बात बा कि हमनी के मौजूदगी बा गोपालगंज में। गोपालगंज में डॉक्टर शिवेंदु कुमार तिवारी जी के पास, जौन की यहाँ के हड्डी, नस, स्पाइन, गठिया वगैरह जौन भी रोग बा ओकर यहाँ के विशेषज्ञ बानी। हमनी के आज बातचीत कइल जाता यहाँ से, जौन की गोपालगंज NH 27 गुजरता ओकरे साइड में यानी उत्तर साइड में यहाँ के हॉस्पिटल बा। डॉक्टर साहब सबसे पहले तो स्वागत जी, प्रणाम। और वह चैनल के बसंत बिहार के जे भी दर्शक बा ओकर हमार बहुत बहुत प्रणाम, धन्यवाद जी। डॉक्टर साहब रउआ लगे कवना कवना बीमारी के इलाज होला? देखिए, हम ऑर्थोपेडिक सर्जन हैं, MS ऑर्थो PMCH से कैले बानी जी। ओकरा बाद से आके गोपालगंज में अपन क्लिनिक बा। हमनी के हड्डी